तो चलो तो डगरिया अरे पिरा जाई तो जोन्ही ओले दूर बा बलमुआ के कावरे जोन्ही ओले दूर बा बलमुआ के कावरे चलो तो डगरिया पिरा जाई पावरे चलो तो डगरिया पिरा जाई पावरे काहे को हता नहीं एह बेरा हमने के नीमन गोड़बा तो खूब हेवी चलता नहीं ना जी अब ओह बलमुआ के गावे जाए के बा कावना बलमुआ के ओह बलमुआ के गावे जाए के बाटे जेकरा लगे सफे जाला ना जी दुनिया के छोड़बा बबुआ तो ही बलमुआ के लगे जाए के पड़ी तो जोन्ही ओले दूर बा बलमुआ के कावरे जोन्ही ओले दूर बा बलमुआ के कावरे पहले के युग में एगो घर में माई बाप जी मालिक रही है ना जी ये हमारा कैसा जमाना आ गया काहे कहत ध्यान तो नहीं एक बार कृष्ण कन्हैया का लगे धर्मराज कर दे पहले के मालिक हमें रात के सपना देखनी हो कि 3 गो इनार में एक गो इनार में सब पानी निकलल तो 3 गो इनार फूल हो गई और उहे अपनिया 3 इनार में से निकलल हो बाकी एक गो इनार फूल ना हो के पाई हो कृष्ण कन्हैया कहले कि पूर्वक हो एकरा बाद कल युग आ रहल बा आ कल युग में एगो माई बाप 4 गो 5 गो 10 गो लड़का के पोस पाल के सियान करती है ताकि 10 गो लड़का में उतना क्षमता ना रही कि जो तरह के एगो माई बाप के खर्ची चला सके बाकी बाकी हमने के कहे के बका माया के नगर में केहू साथी ना संग पुरस्कार आई हमने के प्रतिभा स्वरूप बहुत भैया राजेश लहरी जी की तरफ से हजारों रुपए का पुरस्कार आई आशीर्वाद के रूप में स्वीकार भइल माता रानी से कहो कि माई यहाँ के कंठ पर विराज करो अब माई दिन दुगुना रात दुगुना भैया वृद्धि करी और संग संग आशीर्वाद देते रही ना जी माया के नगर में केहू साथी ना संगाती हमने के बड़ भाई बरजान स्वरूप राजा बदर जी के तरफ से हजारों हजार रुपए का पुरस्कार ये आशीर्वाद के रूप में स्वीकार भइल कहे कि आज के करता महाराजा जी हम के सत्यवदन भैया के तरफ से हालांकि रोवा से फरियावल जाई तो शुरुआत महाराज जी एगो नहीं चुके बाबू के तरफ से पुरस्कार आई मई से प्रार्थना करो कि भाई बाबू के इतना स्तर प्रतिष्ठा से एक दिन हमारे सिद्ध होगा के जाए ना जी गुरु जी हमने कहने का सतुए पर करा मिली ना कोलावरे सतुए पर करा अरे मिली ना कोलावरे चलने के बाद कहे
भाई तो अध्यात्म तनी तनी ना हो तो जोनी ओले दूर बा बोल मुआ के गाँव जोनी ओले दूर बा बोल मुआ के गाँव